नमो नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपायते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो नमो गिरिशन्तशुभां तनुं प्रदर्शय मङ्गलप्रदशान्तमूर्तये महाबलपराक्रमाय अघोररूपाय ते नमो नमो घुमघुमायितगम्भीरनाद प्रलयताण्डवकारकाय नमो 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 नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपाय ते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो नमो या ते रुद्रशिवा तनु अघोरा पापकाशिनी तया नश्यन्तमया गिरिशन्तसुखं प्रयच्छ सर्वदा हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमः शूलपाणये उग्ररूपाय दिगन्तव्याप्ततेजाय नमो नमः नमो नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपाय ते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो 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 वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो नमसस्पिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्याधिने अन्नानां पतये नमो नमः हरिकेशायोपवीतिने पुष्ठानां पतये नमो नमः नमो नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपाय ते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो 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 वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो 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 निचेरवे परिचराय अरण्यानां पतये नमो नमो मुष्णतां पतये तस्कराणां भीमरूपाय नमो नमः असिमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः विकृतवेषाय नमो नमः नमो नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपाय ते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो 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 निषङ्गिण इषुधिमते धनुर्धराय ते नमो नमो नमस्रुकायभ्यो जिघांसद्भ्यः शत्रुविनाशकाय नमो नमो विश्वरूप विराट् पुरुष वेदवेद्याय नमो नमः सकललोकभयङ्कर
शङ्कर शङ्करात्मकाय नमो नमः। नमो नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपाय ते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो नमो। अवतत्य धनुस्त्वं सहस्राक्ष शतेषुधे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव। जयध्वानजृम्भित जगदेकवीराय नमो नमः। शान्तं शिवम् अद्वैतं चतुर्थं मन्यन्ते नमो नमः। नमो नमस्ते रुद्रमन्यवे प्रचण्डकोपाय ते नमो नमो नमस्ते अस्तु धन्वने शिवाय विश्वेश्वराय नमो नमो। नमः स्रवन्त्याय च कूप्याय च प्रचण्डाय नमो। नमस्यन्द्याय च सर्वभूतहृदयाय नमो नमो। नमः काट्याय च नीप्याय च गम्भीरघोषाय गरलधराय नमः शिवाय च शिवतराय च कारुण्यसिन्धवे नमो नमो। दिव्यौषधस्वरूपाय रोगनिवारणाय नमो नमो। नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय योगीश्वराय नमो नमो। नमः सहस्राक्षाय च शतधन्वने इन्द्ररूपाय नमो नमो। गिरिशाय च शिपिविष्टाय च व्याप्तदेहाय नमो नमः। नीडुष्टमाय चेषुमते फलप्रदात्रे नमो नमः। नमः स्रवन्त्याय च कूप्याय च प्रचण्डाय नमो। नमस्यन्द्याय च सर्वभूतहृदयाय नमो नमो। नमो ह्रस्वाय च वामनाय च लघुरूपाय नमो नमो। नमो बृहते च वर्षीयसे महाकायाय नमो नमो। नमः प्रथमाय चादिपुरुषाय नमो नमः। आशवे चाजिराय च चलनरूपाय नमो नमः। नमः स्रवन्त्याय च कूप्याय च प्रचण्डाय नमो। नमस्यन्द्याय च सर्वभूतहृदयाय नमो नमो। नमः शिप्याय च फेन्याय च तरङ्गहस्ताय नमो नमो।
नमः सिक्ताय च प्रवहाय च नित्यप्रवाहाय नमो नमो ऊर्म्याय च अवस्वन्याय च नादब्रह्माय नमो नमः स्तोभ्याय च याम्याय च नियन्त्ररूपाय नमो नमः नमः स्रवन्त्याय च कूप्याय च प्रचण्डाय नमो नमः स्यन्द्याय च सर्वभूतहृदयाय नमो नमो नमः सव्याय च प्रपथ्याय च मार्गदर्शाय नमो नमो नमः हिरण्याय च प्रपथ्याय च भूम्यन्तराय नमो नमो मेघ्याय च विद्युत्याय च गर्जनरूपाय नमो नमः वर्षाय च वर्षाय च मेघमालान्तराय नमो नमः नमः स्रवन्त्याय च कूप्याय च प्रचण्डाय नमो नमः स्यन्द्याय च सर्वभूतहृदयाय नमो नमो नमः पार्याय च अपार्याय च अखण्डधारा प्रवाहाय नमः प्रतरणाय चोत्तरणाय भवसागर तारकाय नमः प्रतरणाय च मोक्षकवाटाय नमो नमः नमः सभापतिभ्यश्च सर्वव्यापकाय नमो नमः नमः स्रवन्त्याय च कूप्याय च प्रचण्डाय नमो नमः स्यन्द्याय च सर्वभूतहृदयाय नमो नमो नमः शम्भवे च मयो भवे च सुखस्वरूपाय नमो नमो नमः शिवाय च शिवतराय च शुभकराय नमो नमो नमः पुण्याय च श्लोक्याय च वेदवेद्याय नमो नमो नमः पार्याय च अपार्याय च परञ्ज्योतये नमो नमो ज्ञानप्रकाशकाय कैवल्यदायकाय नमो नमो नमः किरिकाय च देवतानां हृदयाय अन्तर्यामिने नमो नमो नमः विचिन्वत्केभ्यः पापविमोचकाय नमो नमो नमः आनिर्हतेभ्यः विमुक्तिदात्रे नमो नमः नमः आमीवत्केभ्यः भवरोगहराय नमो नमः नमः शम्भवे च मयो भवे च सुखस्वरूपाय
स्वरूपाय नमो नमो नमः शिवाय च शिवतराय च शुभकराय नमो नमो द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहित मानः तोके तनये मानायुषि नमो नमो मानो गोषु मानो अश्वेषु संरक्षकाय नमो नमः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तः सदा नमः शम्भवे च मयो भवे च सुख स्वरूपाय नमो नमो नमः शिवाय च शिवतराय च शुभकराय नमो नमो त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् मृत्युञ्जयाय महदेवाय कालकालाय नमो नमः नीलकण्ठाय मृत्युरूपाय अमृततत्त्वाय नमो नमः नमः शम्भवे च मयो भवे च सुख स्वरूपाय नमो नमो नमः शिवाय च शिवतराय च शुभकराय नमो नमो नमः तीर्थ्याय च कूल्याय च पवित्रगात्राय नमो नमो नमः पार्याय च अपार्याय च अपरमेयाय नमो नमो नमः प्रतरणाय च संसारतारकाय नमो नमः नमः सस्याय च फेन्याय च चैतन्यबिन्दवे नमो नमः नमः शम्भवे च मयो भवे च सुख स्वरूपाय नमो नमो नमः शिवाय च शिवतराय च शुभकराय नमो नमो मीढुष्टम शिवतम शिवो नः सुमना भव परा मे वृक्षायुध निधाय कृत्तिं वसानः पिनाकमुद्गम्य यात अहिंसकाय नमो नमः ॐ शान्ति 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 सर्वलोकसुखिनो भवन्तु नमः शम्भवे च मयो भवे च सुख स्वरूपाय नमो नमो नमः शिवाय च शिवतराय च शुभकराय नमो नमो చమే మే వరములను ప్రసాదించు చమకేశ్వరా నమో నమో యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవా యజ్ఞస్వరూపాయ నమో నమో
वाक् च मे मनश्च मे प्राणश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे बलं च मे ओजश्च मे सहश्च मे घनगम्भीरनिर्घोष सकलसम्पत्प्रदात्रे नमो नमो अन्नं च मे प्रसवश्च मे यज्ञेन कल्पतां सदा सुख च मे रश्मिश्च मे अमृतं च मे जीवातुश्च मे दीर्घायुवुनु दिव्य तेजस्सुनु प्रसादिंचु ओ परमेश्वरा कनकधारा वर्षमुनु कुरिपिंचुमु ओ कामेश्वरा చమే మే వరములను ప్రసాదించు చమకేశ్వరా నమో నమో యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవా యజ్ఞస్వరూపాయ నమో నమో हिरण्यं च मे यश्च मे श्यामं च मे लोहं च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे अखण्डधान्यसमृद्धिनी अक्षय ऐश्वर्यवृद्धिनी ప్రతి ఇంటా నింపి బ్రోవుము ప్రళయకాల రుద్రమూర్తి చమే చమే మే వరములను ప్రసాదించు చమకేశ్వరా నమో నమో యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవా యజ్ఞస్వరూపాయ నమో నమో అగ్నిశ్చ ఇంద్రశ్చ మే సోమశ్చ ఇంద్రశ్చ మే సవితా చ ఇంద్రశ్చ మే సరస్వతీ చ ఇంద్రశ్చ మే सकल देवतामय रूपा सर्वयज्ञ फलप्रदायका नमक चमक प्रियकरा नत जन रक्षक शंकरा चमे चमे मे वरमुలను ప్రసాదించు చమకేశ్వరా నమో యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవా యజ్ఞస్వరూపాయ నమో నమో ఏకాచ మే తిస్రశ్చ మే పంచ చ మే సప్త చ మే నవ చ మే ఏకాదశ చ మే త్రయోదశ చ మే పంచదశ చ మే అనంత సంఖ్యా రూపముతో విశ్వమంతా నిండిన యాపక శూన్య స్థితి నుండి సృష్టిని శాసించే మహాసార్వభౌమా చమే చమే మే వరములను ప్రసాదించు చమకేశ్వరా నమో నమో యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవా యజ్ఞస్వరూపాయ నమో నమో ఇడా దేవహూర్మనుర్యజ్ఞని బృహ
बृहस्पतिरुक्थामदानि विश्वे देव सूक्तवाच पृथिवी मातर्मा माहिंसी ॐ शान्ति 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 त्रिविधतापहराय नमो नमो जय जय महादेव शम्भो कैवल्यदायकाय नमो नमो चमे चमे మే వరములను ప్రసాదించు చమకేశ్వరా నమో నమో యజ్ఞేన యజ్ఞమయజం